कि नींदिया की आई बहार, ऐसा मौसम देखा पहले। उहे नहीं खे जुटो जहाँ खड़ा बैठ हम मंचू भस गइल बा एक पैसा नीचे ले हमार पोलियो वाला गोल एकदम साइज में आटो तय जा कोयल कूके कूके गाई मल्हा ये कहे के बा ये नहीं कहे कहीं है कने कोई नहीं बार पीट ना तने ध्यान दिलो ना तो एक राउंड के बाद सुतबो करले कोनो चीज फिर में मिल जाए तो को दुरुपयोग नहीं करे के देख हम सुतियो नहीं है कम गड़बड़ा जाए बेंजियो ले जे पड़े ना तब ठीक बकुल धन है गणेश जी। एगो लड़का मुखिया हो जाता तो माता पिता का सीना चौड़ा हो जाता, एगो लड़का सरपंच हो जाए विधायक हो जाए सीना चौड़ा होला ना। ओह माई बाप का सीना कितना चौड़ा भइले, खुद देव में महादेव भोला बाबा मैया पार्वती आज एक बबुआ चेयरमैन बन गए, गण लोग के गणाध्यक्ष हो गए, प्रथम पूजनीय हो गए, चाहे शिव जी का पूजा हो गया चाहे दुर्गा जी के चाहे काली जी के, पहले गणेश जी पूजा जला तब कहो पूजा होला। धन है गणेश जी। धन भाग मैया गौरा के धन भाग मैया गौरा के पैदा पैदा बड़ी गौरा धन भाग मैया गौरा के पैदा पैदा बड़ी गौरा के बाबा आई लड्डू भोग लगाई एगो माला देके स्वागत करब जा राम प्रताप मास्टर साहब लेतना लयदार है कि जिला में ना बोलियो ले चल जेले सुने खातिर। अब जब स्वागत के कड़ी शुरू भइल बावे यही कड़ी में हमरा विशाल बाबू पुरस्कार देने का और रुपया हार्दिक शुभकामना करते हैं जा। अजीत कुमार जी पुरस्कार भेले बनी भाई प्रत्याशी मुखिया कहने बने अजीत भैया, अगर आवाज सुनत है तो मंच पर हमने कहा अजीत सिंह करियप्पा एगो माला दे हमने के वहां के संगे संगे हमारा राहुल बाबा आइल बनी चल के बहुत दूर से। कहां से? बहुत दूर से लखनऊ रोनी 2 दिन पहले। हां हमारा सिवाना जिला के सिकुवरा गांव के रेलवे कंस्ट्रक्शन विभाग में बानी ठेकेदार बानी बहुत बहुत जय भोला दानी पद प्रतिष्ठा रही बाबा के जय हो दुलार प्यारा